अस्सलाम वालेकुम। इहदिन सिरातल मुस्तक़ीम। हिकिड़ो बादशाह हुयो ने, बादशाह वेठो थियो त हुन पंहिंजे हिकिड़े वज़ीर खे चयो त पुछा कराया जेके कसाब आहिनि या जेके गोश्त खपाइनि था पिया, उहे उन्हनि जूं ॾाढियूं कंप्लेन थी अचनि पियूं, दाऊं थियूं अचनि पियूं त उहे गोश्त सही नमूने सां नथा खपाइनि, उन्हनि जो वज़न जेको आहे सो पूरो न आहे। त उहो वज़ीर उतां निकितो, वञी हिकिड़ो जेको कासाई हुयो उन जो वट जो ॾिठईं त उहे वट थोरा हुया, उन्हनि में वज़न जेको आहे सो थोरो हुयो। त हिन उन कासाईअ खां पुछियो त ॾे अहवाल कीअं थो ज़िंदगी गुज़रे तुंहिंजी? चई साईं ॾाढी ॾुखी थी गुज़रे पई, पूरत ई कान थी पए पई, जेको कमाए थो वञा उहो बीमारनि में मुंहिंजो ख़तमु थी थो वञे या ॿिए कंहिं ख़र्च में ख़तमु थी थो वञे ऐं मुंहिंजी ज़रूरत ई पूरी नथी थिए। उहो वज़ीर उतां निकितो, ॿिए कासाई वटि वियो त उहो बि ॿियाई कंदो, बेईमानी कंदो। उन खां पुछई ॾेवाल ज़िंदगी कीअं थी गुज़रे पई? त हुन चयो ॾाढी ॾुखी थी गुज़रे पई, तकलीफ़ में आहियां, असली हद खां घणी मुसीबत आहे, हिकु मुसीबत मां जान छॾायां थो त ॿी मुसीबत मुॾे अची पहुचे थी पई, परेशान आहियां। हिन उन खे छॾे टे वटि पहुतो, उन जा वट बराबरि हुया, वज़न जेको हुयो गोश्त जो उहो पूरो हुयो। त चयईंसि त ज़िंदगी कीअं थी गुज़रे पई? त उन माण्हू चयो साईं सफ़ा ज़बरदस्ती गुज़रे पई, रब जा अहसान शुक्र आहे, ज़िंदगी आसान थी गुज़रे पई, औलाद पढ़ियल लिखियल आहे ऐं उहे बि सुठो कमाइनि था पिया, मुंहिंजी ज़िंदगी भली थी गुज़रे पई। वापसि वियो, बादशाह खे वञी रिपोर्ट ॾिनई, चई साईं तव्हां उन्हनि खे कहिड़ी सज़ा ॾींदव? कुदरत वारे उन्हनि खे सज़ा ॾेई छॾी आहे ऐं उन्हनि जी पूरत नथी पए पई ऐं उहे सॼो मुसीबत में आहिनि। पोइ त बादशाह उन्हनि खे सज़ा ॾिनी हुई। त ईमानदारी लाज़िम हूंदी आहे। हाणे असां ईमानदारीअ खे पैसे ताईं महदूद करे छॾियो आहे, यानी दौलत ताईं। को माण्हू पैसा नथो खाए त उनखे ईमानदार सॾियो थो वञे, पर ईअं न आहे। जेकॾहिं को माण्हू नौकिरी करे थो पियो, उहो पूरे टाइम ते अचे थो पियो, उहा बि ईमानदारी आहे। पूरे वक़्त ते पंहिंजो कमु थो करे ॾिए, उहा बि ईमानदारी आहे। हिकु दर्जी आहे जेको कपिड़ा बहितरीनु दिलि सां सिलाई थो करे पियो, उहा बि ईमानदारी आहे। ईमानदारी हूअं बि ईमान मां निकितल आहे। जंहिं माण्हू जो जेतिरो ईमान हूंदो आहे, अक़ीदो हूंदो आहे, उहो ओतिरो वधीक ईमानदार हूंदो आहे। ज़िंदगी जो सुकून ईमानदारीअ में आहे, पर घणा माण्हू उहो सम्झी न आहिनि सघंदा, चवंदा आहिनि असांजूं ज़रूरतूं एतिरियूं आहिनि जो असांखां ईमानदारी विसरी थी वञे। पर जॾहिं न माण्हू ईमानदारी सां ज़िंदगी गुज़ारींदो आहे त हुनजी ज़िंदगी आसान थींदी वेंदी आहे। जॾहिं न माण्हू ईमानदारी सां ज़िंदगी गुज़ारींदो आहे त बीमारियुनि खां महफ़ूज़ रहंदो आहे। जॾहिं माण्हू ईमानदारी सां कमु कंदो आहे त हुनखे वधीक जीअण में मज़ो ईंदो आहे ऐं इवन उमिरि में बि इज़ाफ़ो थींदो आहे। अलाह साईं असां सभिनी खे सिधो रस्तो ॾेखारे ऐं सिधे रस्ते ते हलण जी तौफ़ीक़ अता